बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। GS अखर FM 88 जी लाइव स्टूडियोज़ का प्रोग्राम लीगल कॉर्नर साण करे आऊं आहियां अहां जो पंहिंजो मेज़बान बाबर शेख। इन उम्मीदुनि सां त अहां बिल्कुलु ठीक ठाक हूंदा। अल्लाह पाक अवां सभिनी ते पंहिंजी रहमतुनि जा साया बरक़रार रखे। तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त असांजे अॼु जे प्रोग्राम जो टॉपिक आहे सेक्शन 489 FPPC, जंहिंमें चेक बाउंस ऐं उन ते क़ानूनी कार्रवाई कहिड़ी थी सघे थी। इन टॉपिक सां रेलिवेंट असीं अॼु गुफ़्तगू कंदासीं। इन टॉपिक सां रेलिवेंट तव्हांखे तमामु घणी अॼु नॉलेज मिलण वारी आहे। अक्सर तव्हां ॾिठो हूंदो त चेक बाउंस जॾहिं थिए पियो त उन में जॾहिं डिसऑनेस्टी साबित थी वञे त उन ते जेको आहे त अंडर दिस सेक्शन 3 सालनि ताईं उन्हनि खे जेल बि थी सघे थी ऐं इन सां गॾो गॾु फाइन बि उन ते थी सघे थी। हाणे कहिड़ी सिचुएशन में चेक बाउंस में जेको आहे त इहो सेक्शन अचे पियो ऐं उन ते तव्हां इहा कार्रवाई कीअं करे सघो पिया। ऐं फॉर इंस्टेंस तव्हां खां जेको आहे त चेक कंहिंखे मिली वञे पियो ऐं डिसऑनेस्टली साबित न पई थिए, अॻिलो तव्हांखे जेको आहे त प्रेशर विझी रहियो आहे, इलीगल तरीक़े सां तव्हां खां पेमेंट वठी रहियो आहे, त उन मुतलिक़ सॼी अॼु जेको आहे नॉलेज तव्हांखे मिलंदी ऐं तव्हांजो कॉन्सेप्ट बि तक़रीबन क्लियर थी वेंदो। स्टूडियोज़ में एडवोकेट शहबाज़ हफ़ीज़ साहब मौजूदु आहिनि। एडवोकेट हाई कोर्ट आहिनि ऐं 10 सालनि खां वठी तक़रीबन एडवोकेसी सां वाबस्ता बि आहिनि। लेक्चरार आहिनि लॉ कॉलेज में, एज़ वेल एज़ तमामु घणा हिननि जा कॉम्पिटेटिव एग्ज़ाम्स बि जेके आहिनि त क्वालिफाई थियल आहिनि। यानी नॉलेज इन्हनि खे तमामु सुठी आहे लॉ जे मुतालिक़, जेका असांखे हर वीक असांखे ॾींदा आहिनि ऐं असांजी नॉलेज में यकीनन इज़ाफ़ो कंदा आहिनि। सो शहबाज़ साहब अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू द स्टूडियोज़। वालेकुम सलाम बाबर। शहबाज़ साहब, अॼु जो असांजो टॉपिक जीअं आहे चेक बाउंस। अक्सर तव्हांखे ख़बर आहे त चेक जंहिंखे ख़बर न हूंदी आहे खणी उहो त ईअं पर्ची टाइप ॾेई छॾींदो आहे ऐं जॾहिं हिन सेक्शन खे जॾहिं उहो ॾिसंदो ऐं उन ते ॾिसे पियो त सज़ा इहा कीअं थी सघे पई, त मां सम्झां पियो चेक ॾियण खां पहिरियां उहो ज़रूरु सोचींदो त यार चेक ॾियणु घुरिजे या न। सो सभ खां पहिरियां असां चाहींदासीं त तव्हां हिन सेक्शन ते थोरो ओवरव्यू ॾियो त इन जी लीगल डेफिनेशन आहे छा। सेक्शन 489F जी डिसऑनेस्टली इशूइंग चेक, जेके असां चवंदा चेक बाउंस। बिफोर जंपिंग ग्रेवली इन टू दिस टॉपिक, मां हिकिड़ो कुझु कॉन्सेप्ट्स आहिनि उहे क्लियर कंदुमि जेके असांजे ॿुधण वारा आहिनि ॾिसण वारा आहिनि। बाउंस खां अॻु में त असांखे इहा ख़बर हुजे त चेक ऑनर कीअं थींदो आहे ऐं चेक डिसऑनर कीअं थींदो आहे। ठीकु आहे। चेक ऑनर जो मक़सदु इहो हूंदो आहे कि व्हेन अ चेक इज़ बीइंग प्रेज़ेंटेड बिफोर द बैंक एंड द बैंक रिसीव्स इट एंड देयर ओन विदड्रॉ द कैशिस टू द पर्सन टू हुम द चेक इज़ बीन गिवन। ठीकु आहे, त हिकिड़ो माण्हू हुनखे ऑनर ॾिनो, ठीकु आहे, उनजी तस्दीक कई, तस्दीक करण खां पोइ उनखे जेको आहे न अमाउंट कढी ॾेई छॾियो। डिसऑनर जो मक़सदु इहो हूंदो आहे कि चेक जॾहिं ॾिनो वियो, व्हेन द चेक वॉज गिवन ऐं चेक वॉज रीच टू द बैंक मैनेजर या बैंक जो कोई बि अमलो जेको बि उते वेठो आहे, प्रेज़ेंट कैशियर आहे, सो ही विल सी फ्यू पॉइंट्स कि अगरि उहे उन लीगल पॉइंट्स अगरि लहनि था पिया त ठीकु आहे, अदरवाइज़ चेक विल बी डिसऑनर। जीअं मिसाल चेक डिसऑनर कहिड़ी सूरत में थींदो आहे त सभ खां पहिरियों इनसफिशिएंट फंड हुजे, चेक में अल्टरेशन हुजे, त कॾहिं कॾहिं अल्टरेशन जो सीन इहो हूंदो आहे, मक़सदु पर्पज़ इहो हूंदो आहे अल्टरेशन जो कि अमाउंट हिकिड़ो लिखियलु आहे, अमाउंट में कॾहिं असां ज़ीरो वधाए छॾंदा आहियूं, कॾहिं अंक खे चेंज करे छॾंदा आहियूं, कॾहिं करेक्शन थियल हूंदी आहे त इनखे अल्टरेशन चवंदा आहिनि। ॿियो या त अकाउंट सीज़ त न आहे, टियों ट्रांसेक्शन टाइमली रुकी वई आहे या ट्रांसेक्शन रुकाई वई आहे। सो कुझु ॻाल्हियूं उनखे ॾिसी करे चेक खे रिटर्न कयो वेंदो आहे। उन रिटर्न ऑफ चेक खे चइबो आहे डिसऑनर ऑफ चेक। ऐं ॿियो इन खां अलावा हटी करे 3 शयूं ॿियूं आहिनि जेके सम्झणु लाज़मी आहिनि इन चेक वारे इशू में। सभ खां पहिरियों असांखे इहो ख़बर हुजे त ड्रावर केरु आहे, ड्रावी केरु आहे ऐं पेई केरु आहे। तव्हां अगरि चेक खणी ॾिसंदो त हमेशह चेक जे मथो लिखियलु हूंदो आहे पेई, उन जे अॻियां लिखियलु हूंदो आहे बियरर। पेई उहो माण्हू आहे जंहिंजे नाले ते चेक इज़ बीइंग इशूड, ठीकु आहे, जेको चेक विड्रॉ कराए सघे थो। ड्रावर उहो हूंदो आहे द पर्सन हू इशूज़ द चेक, जेको चेक इशू कंदो फॉर द पर्पज़ ऑफ कोई बि ट्रांसेक्शन अगरि हुन कई आहे या हुन को कॉन्ट्रेक्चुअल ऑब्लिगेशन हुनजी रहे थी पई या को प्रॉमिस हुन कयो आहे या रीपेमेंट ऑफ लोन आहे, त उहो हिकिड़ो स्पेसिफिक अमाउंट लिखी ॾींदो जेको पेई वञी करे उनखे विड्रॉ कराईंदो। हाणे किथे विड्रॉ कराईंदो उनखे चइबो आहे ड्रावी जो मक़सदु इहो हूंदो आहे, उनखे अमूमन असां उनखे बैंक चवंदा आहियूं, द प्लेस वेयर द चेक इज़ बीइंग ड्रॉ या फ्रॉम द पेमेंट इज़ बीइंग टेकन, उनखे असां छा चवंदा आहियूं, बैंक ड्रावी चवंदा आहियूं। ठीकु आहे, इहे कॉन्सेप्ट्स मिलाए करे
असां छा कंदा आहियूं त इहो कॉन्सेप्ट मिलाए करे इहे सॼे कॉन्सेप्ट ते असां चवंदा आहियूं इहो चेक सां रिलेटेड आहे ऐं नेगोशिएबल इंस्ट्रूमेंट सां रिलेटेड आहे. ऐं अगरि इन में बदनीयती अची वञे ऐं उनजो मिसयूज़ थी वञे, उन कॉन्सेप्ट ते इहो पूरो सेक्शन बीठल आहे 489F डिसऑनेस्टली इशूइंग द चेक बाउंस थी वञणु. अच्छा, मतिलबु जेको आहे बदनीयती साबित थिए तॾहिं ही सेक्शन थिए पियो, अदरवाइज़ बदनीयती ईअं आहे बाबा त मां रिसेंटली ऑनरेबल सुप्रीम कोर्ट जी हिकिड़ी अथॉरिटी पढ़ां पियो, उन में 3 इंग्रीडियंट्स इंपॉर्टेंट आहिनि डिफाइन करण जे लाइ त वाकई उन में जेको आहे न चेक जेको बाउंस थियो आहे उन में 3 शयूं अगरि लाज़मी आहिनि त चेक डिसऑनेस्टली बाउंस थियो आहे. सपोज़ सभ खां पहिरियों इशू उहो कहिड़े पर्पज़ लाइ इशू थियो आहे, कंहिं इशू कयो आहे, ठीकु आहे. ॿियो उन में ॾिठो वेंदो त जे पर्पज़ सां इशू कयो आहे उनजी कॉन्ट्रेक्चुअल ऑब्लिगेशन्स छा आहिनि, ठीकु आहे. छा उहो प्रोमिस जी सूरत में ॾिनो वियो आहे, रीपेमेंट ऑफ लोन जी सूरत में ॾिनो वियो आहे, हुनजी लीगल कैपेसिटी छा आहे, उहा कंहिं एग्रीमेंट जे पॉइंट ऑफ व्यू सां ॾिनो वियो आहे. टियों पर्पज़ इहो आहे त चेक इशू करण जे टाइम छा उन में डिसऑनेस्टी शामिल हुई. ओके, अगरि डिसऑनेस्टी शामिल हुई त जेको आहे न चेक डिसऑनर या उनखे असां चवंदा 489F dishonestly issuing the check. माज़रत सां dishonestly issuing the check. ऑल राइट. शहबाज साहब, जीअं अवां ॻाल्हि कई मुख़्तलिफ़ जेके आहिनि त रीज़न्स थी सघनि पिया चेक जेको आहे डिसऑनर थिए पियो, हुन में हिकिड़ो रीज़न इनसफिशिएंट बैलेंस बि थिए पियो. जी. फॉर इंस्टेंस अगरि ॻाल्हि कयूं कंहिं ₹1,00,000 जो चेक कंहिंखे ॾेई छॾियो, ठीकु आहे, ऐं कोई बि बैंक चार्जिस कॾहिं कॾहिं कटिजी वञनि पिया मंथली, तव्हांखे ख़बर आहे त डेटा या बंडल एक्टिव हूंदा आहिनि, पोइ उहो जेको आहे न इनसफिशिएंट बैलेंस जी वजह सां बि जेको आहे न चेक रिटर्न हलियो वेंदो आहे. त छा इहो अचे पियो डिसऑनेस्टली इन में इन सेक्शन जे अंदरि? बदनीयती डिसऑनेस्ट मतिलबु अगरि बदनीयती खे सभ खां पहिरियों डिफाइन था कयूं कि सिचुएशन छा हुई. हिकिड़ो माण्हू मुआइदो थो करे, कोई बि हिकिड़ो लीगल एग्रीमेंट थो करे कि मां तव्हांखो गाॾी हिकिड़ी मोटरसाइकिल आहे जेकी तव्हांखां मां ₹2,00,000 में वठां थो, फॉर एग्ज़ाम्पल. हाणे हुन ₹1,00,000 जो तव्हांखे नेट कैश ॾेई छॾियो. जेको ॿियो चेक आहे हुन छा कयो, बक़ाया जेकी पेमेंट आहे उहा चेक जी सूरत में तव्हांखे हुन हैंडओवर कयूं त हिन ई महीने जे अंदरि 15 ॾींहं जे डिफरेंस सां तव्हां 2 डिफरेंट चेक डिफरेंट उन स्पेसिफिक डेट ते वञी करे तव्हां विड्रॉ कराए सघो था. सही. ₹1,00,000 हुन ॾेई छॾियो, ट्रांसेक्शन थी वई, कंसीडरेशन थी वई. कारण कंसीडरेशन में हिकिड़ी टर्म तव्हां पढ़ी आहे, कोई पूरो कयो, हिन मतिलबु रिटर्न ऑफ समथिंग में छा आहे, तव्हां गाॾी हैंडओवर करे छॾी, हाणे तव्हांजे लाइ कंसीडरेशन अमाउंट आहे, हिकिड़ो हाफ अमाउंट मिली वियो, हाफ अमाउंट रहे थो, हाणे 50,000 जा हुन 2 चेक तव्हांखे ॾेई छॾिया. फॉर सपोज़ हुन तव्हांखे ₹1,00,000 ॾिनो, ₹1,00,000 खां पोइ हुन पहिरीं ट्रांसेक्शन थ्रू कराए छॾी जंहिंमें तव्हां कैश विड्रॉ करे छॾियो. लेटर ऑन कुझु रीज़न्स जे करे या कुझु एमरजेंसी जे करे हुन पैसा अमाउंट विड्रॉ कराए छॾिया, ठीकु आहे. हुन में उन बदनीयती ज़ाहिर नथी थिए, छो त पहिरियों त हुन तव्हांखे ₹1,00,000 स्पॉट ॾिनो, वरी उन खां पोइ जेको तव्हां पहिरियों जेको चेक आहे जॾहिं तव्हां विड्रॉ करायो त उहो बि उन में अमाउंट अवेलेबल हुयो, ऐं उहो तव्हांखे सफिशिएंट रीज़न ॾिए थो त मां तव्हांखे छोकी कुझु अमाउंट कढाए वरितो आहे, अमाउंट कुझु मां 10,000 15,000 20,000 कढाए छॾिया आहिनि, बाक़ी जेको आहे न मां तव्हांखे या त हिन चेक जी सूरत में मां हिन में विझराए छॾंदुमि त बाद में कढाए छॾो. त हिते डिसऑनेस्टी न आहे. हाणे डिसऑनेस्टी कॾहिं थी क्रिएट थिए, तव्हां खां ₹1,00,000 तव्हांखे ॾिनई, तव्हांखे गाॾी वरितई, जीअं तव्हां पहिरीं पेमेंट लाइ चेक खे विड्रॉ करण लाइ वियो, उहो थी वियो तव्हांजो डिसऑनर थी वियो. ठीकु, तव्हां सम्झो ठीकु आहे, इट्स ओके. तव्हां हुनखे ॿुधायो त भाई मुंहिंजो चेक, हुन चयो ठीकु आहे साईं मां पैसा विझराए थो छॾां. तव्हां वरी ॿीहर वियो, वरी डिसऑनर थी वियो, वरी तव्हां जेको ॿियो चेक तव्हांखे ॾिनई पर तव्हां उन लाइ बि वियो त उहो बि डिसऑनर थी वियो. त नाउ द इंटेंशन शुरू खां ई वठी हिननि जो बदनीयती आहे, शुरू खां ई वठी इंटेंशन उन में ज़ाहिर थो थिए त हिननि जेको असांखे चेक जेको इशू कयो आहे उन में डिसऑनेस्टी शामिल आहे. ओके, ठीकु. मतिलबु डिसऑनेस्टी जेका आहे त उहा जॾहिं ज़ाहिर थिए त अंडर दिस सेक्शन जेको आहे उन में लागू थी वेंदी, सेक्शन में लागू थी वेंदी. ओके. सो कुझु फीडबैक बि आहे जेको मां प्रोग्राम में शामिल करण वारो आहियां. शहबाज साहब, स्क्रीन ते बि काफ़ी सारा मैसेजिस अचनि पिया जेके मां पहिरियों बि अनाउंस करे चुको आहियां त सॼा त शामिल न थी सघंदा आहिनि, टाइम घटि हूंदो आहे, त हिन जे लाइ असां थोरा शामिल कंदासीं. सो हिकिड़ो ही वॉइस नोट ऐं ही छा पिया चवनि, अचो ॿुधूं पिया. अस्सलाम वालेकुम सर, माय नेम इज़ जुबैर अहमद. सर मेरा एक क्वेश्चन था आपसे, अगर हमें कोई फेक अकाउंट या क्लोज अकाउंट का चेक दे दे तो उसकी पनिशमेंट क्या बनती है, उसे सज़ा क्या मिलेगी, तो प्लीज़ सर हमें गाइड कीजिएगा. अच्छा शहबाज साहब, हिननि त फेक अकाउंट जी ॻाल्हि कई या ईअं अक्सर ॾिठा आहिनि मूं बि माण्हू काफ़ी, हुननि वटि 3-4 चेक बुक्स हूंदियूं आहिनि, पोइ उन मां हुनखे जस्ट ख़बर इहा उहो जेको आहे त हासिलु करणु चाहींदा आहिनि त असांखे जस्ट टाइम खपे. जीअं तव्हां अॻाणी ॻाल्हि कई
त चेक बैलेंस न हूंदो आहे, पोइ हुन ॾे फ़ोन कंदो आहे, चवंदा ठीकु आहे मां बैलेंस विझरायां थो, हाणे इन विच में घणा ॾींहं हुनखे मिली विया, बिल्कुलु इलाही ॾींहं मिली विया। छा इहो साबित करण लाइ काफ़ी न आहे त इहा डिसऑनेस्ट या उहो ॾींहं पियो हासिलु करणु चाहे जेको क्लियर असां सां ॻाल्हि न पियो करे? सो वापसि उन टॉपिक ते अचूं था जिते छॾियोसीं, त पहिरियों त तव्हां इंटेंशन ज़ाहिर कंदो। अगरि हिकिड़ी फाइनेंशियल ट्रांसेक्शन थिए थी पई, उहा कंटिन्यूअस आहे, ऑल ऑफ सडन काथे ब्रेक थी वञे, कुझु लीगल मामला जे करे या फाइनेंशियल इशूज़ जे करे हो तव्हांखे हिकिड़ी पेमेंट न ॾिनो आहे, पर असां हुनजी जेकी प्रीवियस इंटेंशन आहे उनखे ज़रूरु ॾिसंदासीं त प्रीवियसली हुन असांखे जेकी रक़म आहे उहा टाइम ते पेमेंट कंदो आयो आहे। पर जेकॾहिं इंटेंशन शुरू खां ई वठी करे इंटेंशन बदनीयती ते शामिल आहे त उहो डिसऑनेस्टी में हलियो थो वञे, जंहिंजे लाइ असांजे लाइ इहो पूरो जो पूरो सेक्शन अवेलेबल आहे। हाणे एज़ पर जीअं तव्हांजो सुवालु आहे त फेक अकाउंट या जेको आहे न फेक अकाउंट आहे या जेको आहे न चेक जेको आहे न उहो बि जेको आहे न जाली चेक थो असांखे ॾे। हाणे इहो हिकु न इहो ॿ खां टे सवाल आहिनि। सभ खां पहिरियों त हो फोर्जरी क्रिएट करे थो पियो। फोर्जरी जो मक़सदु इहो हूंदो आहे कि कंहिं बि माण्हू खे डिसीव करणु, कुझु अहिड़ो डॉक्यूमेंट्स क्रिएट करे जेको हुनजी या त ज़ातियात खे अटैक करे या त उनखे नुक़सानु पुॼाए, हिकिड़ो फोर्ज डॉक्यूमेंट क्रिएट करणु, ठीकु आहे। ॿियो फेक अकाउंट बि माना ईअं सम्झो त चीटिंग में थो हलियो वञे, छो त डिसऑनेस्टी शामिल आहे। डिसऑनेस्टली को माण्हू कंहिंखे फेक अकाउंट या जेको आहे न फेक चेक हैंडओवर करे छॾे, उनखां पोइ हे बि सेक्शन हुनजे मथां लागू थो थी वञे त उन जेको चेक ॾिनो आहे उहो बि डिसऑनेस्टी सां ॾिनो आहे। सो इन्हनि टिनि सूरत में हिकु न बल्कि टे सेक्शन जे मथां लागू था थियनि। चीटिंग जो बि सेक्शन लागू थो थी वञे, फोर्जरी जो बि सेक्शन लागू थो थी वञे, ऐं 489 F जो सेक्शन बि लागू थो थी वञे। ऐं इन टिनिनि में तव्हां हिकिड़ी शइ कॉमन ॾिसंदो, दैट इज़ अ डिसऑनेस्टली। डिसऑनेस्टी तव्हांखे टिनिनि शयुनि में कॉमन नज़र ईंदी, जंहिंजो पर्पज़ इहो आहे टू चीट समवन। डिफरेंस पोइ असां कीअं डिफरेंशिएट कयूं 420 के ऐं 489 F के? 489 असल में आहे त शइ डिफरेंट आहे, माना 420 आहे चीटिंग, डिसीव करणु, कंहिंखे धोखो ॾियणु। हिन में छा आहे त हिन में असां इंटेंशन ॾिसंदा आहियूं। चीटिंग में इंटेंशन फ्रॉम द स्टार्टिंग खां धोखो ई आहे। अ पर्सन हू इंटेंशनली इंड्यूस समवन टू बिलीव दैट थिंग इज़ अ ट्रू, उनखे बिलीव थो कराए ऐं उनखां उहा शइ गेन थो करे। इनखे असां चवंदा आहियूं कि इलीगल लॉस एंड इलीगल गेन। इलीगल लॉस कंहिंजे लाइ आहे, जंहिंजी शइ आहे उनखे त लॉस थी वियो। इलीगल गेन कंहिंजे लाइ आहे, जंहिंखां उन उहा शइ इलीगली तरीक़े सां वापसि इलीगल तरीक़े सां एडॉप्ट कई आहे, वरिती उनखां गेन कई, उनजे लाइ छा थींदो, इलीगल गेन। सो चीटिंग में डिसऑनेस्टी शुरू में ई इन्वॉल्वड आहे कि हुनजो इंटेंशनली जेको इंसेप्शन खां जेको पर्पज़ आहे उहो चीटिंग ई आहे। सही ईअं ई अगरि तव्हां डिसऑनेस्टी में अचो था, हिते डिपेंड करे थो त चेक कहिड़ी ट्रांसेक्शन में, कहिड़े प्रॉमिस में, कहिड़ी सूरत में, कहिड़ी ऑब्लिगेशन्स में ॾिनो वियो आहे। अगरि शुरू में बदनीयती न आहे, पेमेंट्स रवां आहे, पेमेंट्स ट्रांसेक्शन फ्रीक्वेंटली थींदी थी अचनि ऐं कुझु फाइनेंशियल इश्यूज़ जे करे उहो कंप्लीट न करे सघियो आहे, त असां हुनखे बदनीयती न चवंदासीं, छोकी हुनजो हिकिड़ो सॉलिड रीज़न हूंदो। अगरि हुनजी शुरू खां ई वठी ट्रांसेक्शन रुकियल आहे ऐं शइ ट्रांसफ़र थी वई आहे, हाणे उहो चए थो हो तव्हांखे शइ नथो ॾे, न उहा हुन हैबिट में ईंदी त हुन डिसऑनेस्टली सां इहा शइ तव्हांखे इशू कई आहे। हिन जो मां हिकिड़ो वॾो मिसाल ॾियां, हिकिड़ी तमामु बहितरीनु मुंहिंजी फेवरेट हिकिड़ी मूवी आहे, टॉम हैंक्स जी ऐं लियोनार्डो डिकैप्रियो जी हिकिड़ी वॾी बहितरीनु मूवी आहे, जेकी टोटली इन सिस्टम ते ठहियलु आहे। उन मूवी जो नालो आहे कैच मी इफ यू कैन। ऑस्कर में वई नॉमिनेटेड थी, त उन में सॼो जेको बैंकिंग सिस्टम आहे कि उन में फ्रॉडुलेंटली कोई इंसान फेक चेक जे थ्रू बिलीनियर थी सघे थो पियो, छोकी 1960s में अर्ली 70s में एॾी माना डिजिटलाइज़ेशन न हुई त जंहिंजे थ्रू रोकथाम करे सघिजे। त दैट मैन यूज़िंग द फेक चेक एंड फोर्ज डॉक्यूमेंट्स टू गेट सो मेनी ट्रांसेक्शन एंड बिकम्स बिलीनियर। उन टाइम ज़माने जो जेको आहे न, ही बिकेम बिलीनियर एट दैट टाइम। ये रियल स्टोरी ते हिकिड़ी मूवी आहे, त उहा सॼी रिलेटेड ई इन चेक सां आहे, कैच मी इफ यू कैन। सो अगरि कंहिंखे अगरि सपोज अगरि काई मूवी सम्झणी आहे, अगरि बैक चेक सां रिलेटेड कोई इशू सम्झणा आहे त उहा मूवी ॾिसी सघे थो। उन में सॼो आहे ई फोर्जरी ते। ॾिसो न, मूवीज़ मां बि असांखे इंस्पिरेशन्स मिलंदी, मूवीज़ मां बि असांखे नॉलेज मिलंदी आहे। सो अगरि मूवी सुठी आहे, ऑस्कर में नॉमिनेटेड आहे ऐं स्टोरी सुठी आहे, त देयर इज़ अ छा चवंदा आहिनि, यू कैन सी इफ यू वांट फॉर योर एंटरटेनमेंट। शहबाज़ साहब, ब्रेक ते वञण खां पहिरियां पाण हिन ते डिस्कस करे रहिया हुआसीं, मूं तव्हांखे चयो त सिक्योरिटी चेक ते पाण ॻाल्हाईंदासीं। उन जी तरफ़ हलण खां पहिरियां अव्हां हिन जो पर्पज़ ॿुधायो त व्हाट इज़ द पर्पज़ ऑफ दिस सेक्शन? हिन सेक्शन जो पर्पज़ पाकिस्तान पिनल कोड में एड करण जो इहो हुओ त जेके बि बैंकिंग सां रिलेटेड जेके बि फ्रॉड आहिनि या चेक सां जेकी फोर्जरी आहे चेक जी,
या जेके बिज़नेस ट्रांसेक्शन थियनि थियूं बिटवीन द बायर एंड द सेलर या ट्रेडर्स एंड सेलर्स जे विच में ऐं जेको बि मिसयूज़ थिए थो बैंकिंग सिस्टम में, उन खे रोकण जे लाइ इहो सेक्शन इन में एड कयो वियो जीअं इन निज़ाम खे सुठो करे सघिजे ऐं जेको आहे न इन्हनि कार्रवाइनि खां बची सघिजे. मेन पर्पज़ इन जो इहो. अच्छा, मेन पर्पज़. हाणे असूं पाण अगरि सिक्योरिटी चेक ते ऐं उहो डिसऑनर थिए पियो, उन ते जेको आहे त कीअं कार्रवाई थी सघे पई, या जीअं सिक्योरिटी चेक ॾिनो आहे उहो जेको आहे त डिसऑनर थी सघे थो, उन ते FIR बि थी सघे थी या उन ते नथी थी सघे? हाणे डिपेंड करे थो त एज़ अ सिक्योरिटी पर्पज़ ॾिनो वियो आहे चेक, छा उहा कॉन्ट्रेक्चुअल ऑब्लिगेशन कंप्लीट थी आहे. अगरि जेकॾहिं कॉन्ट्रेक्चुअल ऑब्लिगेशन्स कंप्लीट न थी आहे त सिक्योरिटी पर्पज़ लाइ जेको ॾिनल चेक आहे उहो ऑटोमेटिकली डिसऑनर जी उन में ज़िमेरे में न ईंदो, हैबिट में न ईंदो. अगरि ट्रांसेक्शन थी वई आहे, कम्युनिकेशन थी वई आहे, प्रॉमिस जेके आहिनि प्रॉमिस्ड जेके कंडीशन्स आहिनि उहे पूरी थी वयूं आहिनि एज़ पर कॉन्ट्रैक्ट, ऐं चेक इशू थियो आहे, भले चाहे उहो सिक्योरिटी पर्पज़ लाइ छो न इशू थियो हुजे, पर उन में डिसऑनेस्टी शामिलु आहे. त सभ खां पहिरियों उन में इहो ॾिठो वेंदो त कॉन्ट्रैक्ट जी जेको न लाइबिलिटी आहे उहा कंहिंजे मथां आहे, इशू कंहिं कयो आहे ऐं कहिड़े पर्पज़ लाइ इशू थियो आहे. रिसेप्ट्स ॾिठियूं वेंदियूं, अगरि उन में उहे शयूं शामिलु आहिनि त उहा डिसऑनेस्टी आहे, अगरि उन में उहे शामिलु न आहिनि त ऑटोमेटिक जेको आहे न उन में इहा डिसऑनेस्टी शामिलु नथी थिए चेक बाउंस जी. अक्सर हिकु दफ़ा बल्कि कई दफ़ा ईअं थी चुको आहे त हिकिड़ो चेक जेको हूंदो आहे हिकिड़ी पार्टी जो कंहिंखे ॾिनल हूंदो आहे ऐं उहो फॉरवर्ड थींदो रहंदो आहे, उहो 3rd पर्सन ते पहुतो, 4th पर्सन ते पहुतो, उनजी पेमेंट क्लियर न थी, उहो वञी करे चेक जेको आहे त बाउंस कराए पियो ऐं चेक जंहिंजे नाले ते आहे उन ते बाउंस, उनजो डिसऑनर थी वियो, त छा उन ते FIR थींदी? हू त उन पार्टी खे सुञाणे ई कोन, चेक फॉरवर्ड थो थींदो रहे. त इहो ॾिसां तव्हांखे ॿुधायमि त चेक ॾियण खां अॻु में पहिरीं ॻाल्हि त कॾहिं बि ब्लैंक चेक ॾिजे ई न. ठीकु आहे. चेक में डेट लिखियलु, टाइटल लाज़मी आहे, कंहिंजे नाले ते वञे थो, बैंक जो नालो वञे थो. अगरि मिसाल तव्हां को कॉन्ट्रैक्ट क्रिएट था कयो पिया, उन कॉन्ट्रैक्ट में तव्हां लिखत वठो, कोई बि कॉन्ट्रैक्ट लिखत खां सवाइ त पूरो ई न आहे. अगरि न आहे त उन जा शाहिद ज़रूरु तव्हां वटि हुजनि, उनमें बैंक जो नालो हुजे, डेट ॾिनल हुजे, पर्पज़ ॾिनल हुजे, बैंक चेक जो नंबर ॾिनल हुजे, उन ऐं कहिड़े पर्पज़ लाइ इहो चेक ॾिनो थो वए उहो बि उन में अवेलेबल हुजे. त उन खां पोइ अगरि कोई उन खे बाउंस कराए थो पियो, उन में पैसा सपोज़ कंहिं बि बैंक में वञी करे विड्रा कराए थो पियो, पे या विड्रा कराए थो, उन में सफिशिएंट अमाउंट आहे या उहो अकाउंट सीज़ आहे या उन में चेक में अल्टरेशन थियल आहे, त डेफिनेटली को उन में बैंक जो मेमो लॻंदो. हाणे मेमो छा आहे, मेमो में सॼी जेकी मां तव्हांखे टर्म्स एंड कंडीशन ॿुधायो त उहो मेमो में उहे शयूं लिखी ॾींदा या उन में कढी करे उनखे ॾींदा त बाबा हिन में को अमाउंट ई न आहे, हे अकाउंट सीज़ आहे या हिन में इनसफिशिएंट अमाउंट आहे, या जेकी डेट आहे उहा बि जेका न या हिन में जेकी सिग्नेचर थियल आहे उहा सिग्नेचर हुन सां मैच ई नथी करे पई ड्रावर सां जेको चेक इशू थो करे पियो. ठीकु आहे, उहे सॼियूं टर्म्स हिकिड़े रिटन सूरत में अवेलेबल करे उनखे ॾेई छॾंदा जेको पेई आहे, उहो चाहे उनखे जेको आहे न एज़ अगरि उन में डिसऑनेस्टी शामिलु आहे त उहो उन जे ख़िलाफ़ FIR दाख़िल कराए सघे थो. हाणे सघे थो चाहियां सिक्योरिटी पर्पज़ जे लाइ मां चयुमि समटाइम्स सिक्योरिटी पर्पज़ जा जेके चेक्स हूंदा आहिनि उहे बि डिसऑनेस्टी में शामिलु थींदा आहिनि, अदरवाइज़ सिक्योरिटी पर्पज़ जा जेके चेक्स हूंदा आहिनि उहे डिसऑनेस्टी में शामिलु न थींदा आहिनि. सो कुझु फीडबैक आहे असां प्रोग्राम में शामिलु कंदासीं. ही वॉइस नोट आहे, लेट्स सी कंहिं मोकिलियो आहे. सर अस्सलाम वालेकुम, जीअं त असीं तव्हांजो प्रोग्राम ॾिसी रहिया आहियूं. मुंहिंजो नालो अब्दुल गफूर कलादी आहे ऐं मुंहिंजो तालुक़ु घोटकी शहर सां आहे. असां हिकिड़ो सुवाल हुयो तव्हां खां, छा सिक्योरिटी चेक बाउंस थियण ते सेक्शन 499F बि लागू थी सघे थो? सिक्योरिटी अगरि चेक ॾिठो अगरि चेक बाउंस थिए थो पियो या चेक डिसऑनर थिए थो पियो त हुनजी क्रिमिनल लाइबिलिटी कहिड़े पर्पज़ सां ऐं कहिड़ी ट्रांसेक्शन में जेको आहे न ॾिनो वियो आहे, इशू कंहिं कयो आहे, अगरि उहे शामिलु आहिनि त ठीकु आहे, अदरवाइज़ जेको आहे न सिक्योरिटी पर्पज़ सां जेको रिलेटेड चेक आहे उहो जेको आहे न एज़ अ डिसऑनर नथो थी सघे. माना उनमें इंटेंशन लाज़मी आहे डिसऑनेस्टी जो. ऑलराइट, त उमेद आहे तव्हांखे जवाबु मिली चुको हूंदो. अच्छा, हिकिड़ो वॉइस नोट ॿियो बि आहे प्रोग्राम में, मां शामिलु कयां पियो. वालेकुम, आई एम मोहम्मद मेहदी. मैं आपका प्रोग्राम सुन रहा था तो उसी से रिलेटेड मेरा एक क्वेश्चन था कि अगर चेक बाउंस हो जाता है तो उसकी कंप्लेन दर्ज करवाने का प्रॉपर प्रोसीजर क्या होता है? ठीक है, आपका जवाब देते हैं. बहरहाल इन जो 3 कंडीशंस आहिनि. अगरि 3 कंडीशंस से अगरि वो कोई भी चेक बीहे तो उन में क्रिमिनल लाइबिलिटी लगी थी वञे. जीअं मां तव्हांखे चयुमि, हू इशूड द चेक, व्हाट वाज द पर्पज़ ऑफ इशूएंस ऑफ चेक, ऐं फॉर विच थिंग इट वाज इशूड,
ऐं प्लस में देयर वॉज एन इंटेंशन ऑफ डिसऑनेस्टी इंक्लूडेड. अगरि इहे 3 शयूं आहिनि त चेक विल बी डिसऑनर्ड. अगरि चेक न आहे त उहो क्रिमिनल लाइबिलिटी में न ईंदो. ठीकु आहे. अच्छा, हाणे FIR ते हिननि जो सवालु आयो. हाणे असां प्रोसीजर जी तरफ़ अचूं पिया. चेक डिसऑनर थिए पियो ऐं FIR जे लाइ जेको आहे त थाणनि ते वञनि पिया माण्हू, त अव्हांखे ख़बर आहे त FIR त सुथरी थिए कोन पई पाण वटि, त उनखां पहिरियां जेको आहे त मामला सेट थी वञणु घुरिजनि या तव्हां रिकमेंड इहो कंदो त FIR ई कराइणु घुरिजे? मां अॼु खां 6 महीना 7 महीना अगरि असां पोइ ते हलिया वञूं त पाण हिकिड़ो प्रोग्राम कयोसीं मिली करे, अल्टरनेटिव डिस्प्यूट रेज़ोल्यूशन. ADR. अल्टरनेटिव डिस्प्यूट रेज़ोल्यूशन इज़ वन ऑफ द बेस्ट प्रैक्टिसिंग थीम आहे हिन वक़्तु जेको इहो हले थो पियो. त उन में मेजॉरिटी ऑफ द केसिस अहिड़ा जेकी सालनि खां पेंडिंग में पिया आहिनि ऐं उन्हनि जो को हिकिड़ो कंक्लूजन नथो निकिरे. साल ब साल अगरि मिसाल को वालिद आहे उहो केस थो करे, त अगरि उहो मिसाल को ग्रांड पेरेंट आहे उहो केस करे थो त पुट था अचनि. पुट केस अगरि केस हलाईंदे हलाईंदे वीचारा फोत था थी वञनि त पोटा था अचनि. सो सालनि जा साल केस हलंदा रहंदा आहिनि. कंक्लूजन निकिरंदो पर वॾी टाइम ऐं माना हिकिड़ा लेंथी प्रोसेस थी वेंदो. उन लेंथी प्रोसेस खां बचण जे लाइ ऐं हद खां वधीक एक्सपेंसिव यूज़ करण खां बहितर आहे त अगरि इन प्रोसेस खे थ्रू अल्टरनेटिव डिस्प्यूट रेज़ोल्यूशन जेके असां आर्बिट्रेशन ऐं मीडिएटेशन चवंदा आहियूं, हिन सिचुएशन में अगरि नेगोशिएबल जेके असां नेगोशिएशन्स, सो नेगोशिएशन्स में वञी करे इन प्रॉब्लम खे सॉर्ट आउट करे, छोकी 2 पार्टियूं वेही करे ईज़िली इन प्रॉब्लम खे सॉर्ट आउट करे सघनि थियूं. अदरवाइज़ न कंदो त उन में जे क्रिमिनल लिटिगेशन ऐं सिविल जेके आहे न लिटिगेशन्स ॿई हिन में इन्वॉल्वड आहिनि. अच्छा, हिकिड़ो कॉलर शामिल करे मां हिन सां रेलिवेंट तव्हां सां सवाल कंदुसि. अस्सलाम वालेकुम. हा सर, असांजो हिकिड़ो केस आहे जेको हुन ज़मीन जी, हाणे पोइ असांजो कोर्ट मां नथो थिए, चए थो हुन में वञो जेको आहे सिविल कोर्ट में वञो. न कयूं आहे, इहो छा मसइलो थींदो? घर जी सनत आहे, हाणे उहा असां केस विधोसीं कोर्ट शिकारपुर में, हाणे उहो चए थो सिविल कोर्ट में वञो जज जो. मूंखे इहो लॻे थो त हिननि अगरि ज़मीन जो मसइलो आहे त 145 क्रिमिनल प्रोसीजर कोड इहो हूंदो आहे त हिकिड़ी असां मिसलीनियस एप्लीकेशन ॾींदा आहियूं कंहिं बि हद जे मैजिस्ट्रेट वटि की हिन प्रॉपर्टी ते जेको आहे न माना ईअं सम्झो त हिकु जान जो ख़तरो थी सघे थो, किथे डेथ बि थी वञे, त उते इंटरवीन कयो ऐं प्रॉब्लम खे सॉर्ट आउट कयो. पर इन मामलनि में मैजिस्ट्रेट छा कंदो आहे, पुलिस खां रिपोर्ट घुराईंदो आहे ऐं ॾिसंदो आहे त अगरि जहिड़ो हद खां वधीक वधियल आहे त ॿिन्हिनि पार्टीज़ खे जेको आहे न घुराए करे मसइले खे सॉर्ट आउट कराईंदो आहे. अदरवाइज़ इहे सिचुएशन्स काॾे हलिया वेंदा आहिनि सिविल हुन में सिविल लिटिगेशन्स में. अगरि इंटाइटलमेंट सां इशू आहे, प्रॉपर्टी कंहिंजे नाले ते आहे त डेफिनेटली उहो जेको इशू वेंदो उहो सिविल प्रोसीजर में हले वेंदो ऐं सिविल लिटिगेशन में वेंदो. ठीकु आहे जी. डिक्लेरेशन में हलिया वेंदा हिन खे त सिविल कोर्ट में वञी करे डिक्लेरेशन घुरनि ऐं पार्टीशन जी डिमांड करनि. ऑल राइट. सो हिकिड़ो वॉइस नोट आहे प्रोग्राम में हींअर शामिल कंदुसि. लेट्स सी छा पिया चवनि. सर, आउं फयाज़ अहमद खैरपुर खां अवांजो प्रोग्राम ॿुधी रहियो आहियां. सर, इन टॉपिक जे हवाले सां मुंहिंजो हिकिड़ो सुवालु आहे. अदालत में चेक बाउंस वारो केस आम तौर ते केतिरो वक़्तु हली सघे थो ऐं मुतासिर माण्हू खे कहिड़ो रिलीफ मिली सघे थो? ठीकु आहे, तव्हांजी महिरबानी अदा फयाज़, तव्हां प्रोग्राम में शामिल थिया. तव्हांजो फीडबैक बि शामिल कंदासीं ऐं हिकिड़ो ॿियो वॉइस नोट आहे इहो शामिल करे पाण खे प्रोग्राम कंक्लूड करिणो आहे. 5 मिंट अची बचिया आहिनि. ठीकु आहे. सो हीअ छा पिया चवनि, अचो ॿुधूं पिया. Assalamualaikum. My name is Afzal Nisar. I am from Khairpur Miras. मुंहिंजो सर शहबाज़ खां हिकिड़ो नंढिड़ो सुवालु हुयो त अगरि कोई माण्हू असांखे चेक ॾिए थो कंहिं बि डेट जो, ठीकु आहे, पोइ अगरि उनजे अकाउंट में उन वक़्तु पैसा न आहिनि त पोइ छा असां उनजे ख़िलाफ़ काई कानूनी कार्रवाई करे था सघूं? अदा थोरो सब्र कजो, यकदम तकड़ा न थीजो. ईअं आहे सर, हिकु ॿ ॾींहं ॾियो. मां तव्हांखे उहा ई ॻाल्हि कई त इंटेंशन ॾिठो वेंदो. अगरि ट्रांसेक्शन मुसलसिल हलंदी थी अचे त हुन में बदनीयती शामिल न आहे. अच्छा, अक्सर इन सिचुएशन में ईअं थींदो आहे त चेक ॾींदड़ जेको आहे न, अगरि हुनखे टाइम खपबो आहे त उहो फ्राइडे ते ॾेई छॾींदो आहे. ठीकु आहे, चवंदो आहे 2 ॾींहं मूंखे मिली आहे, मंडे ते वञी करे हू कराए. ऐं उनखे एॾो ख़्यालु हूंदो आहे जो फ़ोन कंदो आहे, यार हाली फ़िलहाल तव्हां बैंक न विझो, मां पेमेंट क्लियर करायां, विझरायां अमाउंट विझरायां, देन तव्हां कजो. पर कुझु माण्हू इलाही तकड़ा हूंदा आहिनि, बसि हाणे असां वञूं पिया. आई थिंक अफ़ज़ल सवाल कया, अफ़ज़ल जो बि इहो ई सवाल आहे. जी जी. त असां इंटेंशन ॾिसंदा आहियूं, छा हुन में क्रिमिनल इंटेंशन या डिसऑनेस्टी जेकी आहे न अवेलेबल आहे या न आहे. अगरि डिसऑनेस्टी शुरू खां ई आहे जी जी त उहो चेक जेको आहे न क्रिमिनल हुन में जुरिसडिक्शन में हले वेंदो. अगरि डिसऑनेस्टी न आहे उहो सिविल लिटिगेशन में वेंदो. अगरि सपोज़ हुन खां पोइ अमाउंट नथो ॾिए पियो, हाणे अमाउंट रिकवर करिणो आहे
त सूट फॉर असां रिकवरी में हलिया वेंदा या समरी सूट असां हुनखे चवंदा. मतिलबु 489F में जेको आहे त डिसऑनेस्टी अगरि साबित थिए पई त ही सेक्शन तहत जेको जी मां इंग्रीडियंट्स अवेलेबल मां जी इंग्रीडियंट्स कुझु मिंट अॻु में जेके ॿुधाया अगरि उहे 3 इंग्रीडियंट्स अवेलेबल हुन में आहिनि ऐं चेक डिसऑनर थिए थो विथ मेमो ओके त उन खां पोइ तव्हां जेको आहे न कहिड़े हुन में वञी सघो था छा चवंदा आहिनि या FIR में वञी सघो था. अदरवाइज़ न त सिविल डिस्प्यूट आहिनि, इहे सिविल जुरिसडिक्शन में वेंदा छोकी अमाउंट त उतो ई रिकवर थींदो न, हेॾे त फाइन ऐं पनिशमेंट हली तरफ़ पाण ॿुधाए पनिशमेंट केतिरी आहे सर अगरि मिसाल चेक बाउंस थिए पियो, डिसऑनर कराए पिया वठनि ऐं डिसऑनेस्टी वाक़ई साबित थिए पई. हिकु माण्हू आहे जेको टाइम वठण लाइ मुसलसल जेको आहे त लटाए रहियो आहे, जी जी हुन मां ज़ाहिर थिए पियो त हुनखे पेमेंट ॾियणी ई कोन्हे, हुनखे न ॾियणी, उहो डिसऑनेस्टी शामिल में नज़र अचे थी पई, इज अपीयरिंग ऑन द फेस ऑफ यस FIR थी वई त केतिरी हुनखे जेको आहे त पनिशमेंट मिली सघे थी. हिनखे एज़ पर सेक्शन बाबति 3 साल लिखियल आहे ऐं फाइन लिखियल आहे अलॻि, ठीकु आहे, उहा पनिशमेंट जी एतिरी आहे. ऐं प्लस में डिपेंड करे थो त केसिस 6 महीननि में बि हली सघनि था, साल में बि हली सघनि था. इन जो अल्टीमेट जेको कंक्लूजन आहे उहो पनिशमेंट ऐं फाइन ई आहे. ओके अच्छा हलो ठीकु आहे FIR थी वञे थी त इहो छा बेलेबल आहे, जेको एक्यूज़ पर्सन आहे उहो बेल कराए सघे थो? इहो बेलेबल इन सेंस में आहे त अमाउंट ॾिठो वेंदो. मिसाल अगरि कंहिं 2-3 हज़ार जो 5,000 जो 10,000 जो अमाउंट उहो त माण्हू कहिड़े टाइम बि ॾेई सघे थो. अगरि अमाउंट करोड़नि में आहे, लखनि में आहे त उहो नॉन बेलेबल सेक्शन थी वेंदो. उनजे लाइ तव्हांखे वरी जेको बेल जे लाइ उहो बेल जी कुझु रिक्वायरमेंट्स आहिनि, जीअं असां बेल ते बि पंहिंजो टॉपिक करे चुका आहियूं. पीरियड्स बेल जी रिक्वायरमेंट छा आहिनि, पोस्ट अरेस्ट बेल जी रिक्वायरमेंट छा आहिनि. अगरि उन रिक्वायरमेंट्स में अचे थो पियो त उहो हुनजी बेल थी सघे थी पई. अदरवाइज़ अगरि अमाउंट इलाही वधीक आहे त उन अमाउंट खां पोइ डिपेंड करे थो त छा कंप्लेनेंट अक्यूज़ पर्सन जो मेलाफाइड ज़ाहिर करे सघियो या न करे सघियो. अगरि मेलाफाइड ज़ाहिर करे वियो, हुनजो एक्सरिया ऐं मेंसरिया बि अगरि ज़ाहिर करे थो वञे, प्रूव करे थो वञे त ऑटोमेटिक हुनजी बेल डिसमिस थी वेंदी. अदरवाइज़ बेनिफिट ऑफ डाउट ते ऐं जेको आहे न उनखे बेल जेको आहे न फर्दर इंक्वायरी ते उनखे बेल मिली सघे थी पई. ठीकु आहे, चलो FIR थी वई, ठीकु आहे, एक्यूज़ पर्सन खे जेल थी वई, हाणे विक्टिम खे पैसा केरु ॾींदो? मां वंस अगेन चवां कि क्रिमिनल प्रोसीजर सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पनिशमेंट ऐं सज़ा ई ॾींदो या फाइन इम्पोज़ कंदो, पर जेकी अमाउंट आहे उहो अल्टीमेट जेको रिकवर थींदो उहो थींदो सूट फॉर रिकवरी या समरी सूट में. त घुमी फिरी अगरि असां चऊं त असांखे अमाउंट मिलणो ई सिविल प्रोसीजर मां ई आहे, सिविल लिटिगेशन सां मिलणो आहे, क्रिमिनल में असां पनिश कराए पनिशमेंट मिलंदी आहे, पनिशमेंट कराए त हिन ते असां सिविल ते जेको आहे त पोइ नेक्स्ट प्रोग्राम में पाण डिस्कशन कंदासीं ज़रूरु. अगरि इन इंशाल्लाह ईंदड़ टाइम में न ते असां हिन जे जेको आहे न समरी सूट ऐं इन सां सिविल सां रिलेटेड इन जा इशूज़ आहिनि असां उन ते ई डिस्कशन करे वठंदासीं. ठीकु आहे. अच्छा इन नट शेल तव्हां असांजे व्यूअर्स खे कहिड़ी सलाह, कहिड़ी एडवाइस? इहा सलाह ॾींदुमि त अगरि तव्हां कोई बि चेक इशू कयो था पिया, सभ खां पहिरियों त तव्हां उहो जेको प्रोमिस जेके कॉन्ट्रैक्ट आहे, कॉन्ट्रैक्ट जे अंदरि जेके प्रोमिस्ड कंडीशन्स आहिनि, प्रोमिस कंडीशन जो मक़सदु इहो आहे त जेके बि असां टर्म्स ऐं कंडीशन सेट कयूं था हुनखे प्रोमिस चइबो आहे. प्रोमिस कंडीशन तव्हांजूं क्लियर हुजनि, चेक तव्हांजो जेको आहे न ब्लैंक्ड न हुजे, चेक कहिड़े पर्पज़ सां ॾिनो वञे थो उहो हुन में शामिलु हुजे, डेट ऑफ चेक लॻल हुजे, पेयर जो नालो लॻल हुजे, ड्राइवर जो नालो हुजे, बैंक जो नालो हुजे, अमाउंट स्पेसिफाइड हुजे ऐं उहो बि कॉन्ट्रैक्ट ते लिखियलु हुजे ऐं कहिड़ी बैंक मां निकिरंदो उहो बि लिखियलु हुजे. ऐं जेको टाइम आहे त केतिरे टाइम खां केतिरे टाइम ते असां इहो जेको आहे न अमाउंट ॾेई छॾंदासीं ऐं केतिरे टाइम खां केतिरे टाइम में इहे जेको चेक आहे उहो तव्हां विड्रा या कैश करे सघो था पिया, उहो अवेलेबल हुजे ऐं उन में क्रॉस्ड थियल हुजे. कॾहिं बि क्रॉस चेक, छोकी क्रॉस चेक छा थींदो आहे डायरेक्ट ई अकाउंट में हले, डायरेक्ट कैश न मिलंदो आहे, ओपन चेक न ॾियो. प्लस में कोशिशि कयो त जेको आहे न चेक या त पेमेंट अगरि ॾियो त नेट कैश ॾेई छॾो, पर एज़ पर कॉन्ट्रैक्ट अल्टरेशन न हुजे. ठीकु आहे. ऐं जेको आहे न कोई बि अगरि बैंक में वञे थो सभ खां पहिरियों तस्दीक कराए त छा इहे जेको मूंखे के चेक मिलियो आहे उहो चेक फेक त न आहे, उन में छा इहो अकाउंट सीज़ त न आहे, छा इहे अकाउंट जेको आहे न जीअं हाणे ज़ुबैर हिकिड़ो सवाल कयो, छा अकाउंट उहो फेक त न आहे, फोर्ज डॉक्यूमेंट या फोर्ज मूंखे चेक त न ॾिनो आहे. छो इहे कुझु ॻाल्हियूं आहिनि इहे तव्हांखे नज़र में रखणियूं पवंदियूं. कॉन्ट्रैक्ट रिटन खां अलावा ऐं प्लस में हिकिड़ी एडिशन ॻाल्हि कयां, रिटन में बि अवेलेबल हुजे ऐं प्लस में शाहिद ज़रूरु हुन जा अवेलेबल हुजनि, त इन फ्यूचर छा थी तव्हांजी लिटिगेशन जो टाइम बची पवंदो. कॉन्ट्रैक्ट लाज़मी करनि, एग्रीमेंट जेके असां लिखत में हुजे ज़रूरु हुजे, छाकाणि त सुभाणे परीहं छाकाणि त चेक अक्सर ठीकु आहे कंहिंजे साम्हूं बि ॾियनि, भले लिखत में न हुजे. ॾिसो
न कॉन्ट्रैक्ट ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि. हिकिड़ा हूंदा आहिनि कॉन्ट्रैक्ट एक्सप्रेस यस जेके वर्बल ऐं रिटन हूंदा आहिनि, ॿिया हूंदा आहिनि इम्प्लाइड जेके एक्शन कंडक्ट्स ऐं सर्कमस्टेंसिस ते हूंदा आहिनि. इन्हनि ॿिन्हिनि कॉन्ट्रैक्ट्स में हिकिड़ी शी कॉमन आहे, छा? द प्रेजेंस ऑफ विटनेसिस. फाइनेंशियल इशूज़ में प्रेजेंस ऑफ विटनेसिस लाज़मी आहे, अदरवाइज़ तव्हां पंहिंजो केस पाण ई लूज़ करे वेंदो. क्रिमिनल में तव्हांखे पनिशमेंट मिलंदी, पनिशमेंट मिलंदी, अमाउंट त न मिलंदो. सिविल में छा थींदो, तव्हांखे चांसिस आहिनि त तव्हांजो अमाउंट रिकवर थींदो या मामला सेटलमेंट ॾे हलिया वेंदा. ऑल राइट शहबाज साहब, तव्हांजी महिरबानी. असांखे जेको आहे त इन तव्हांजा टॉपिक वेरी, मां चवां तव्हांजा टॉपिक तमामु आउटस्टैंडिंग हूंदा आहिनि, पर हूंदा बज़ाहिर ई त नंढा लॻंदा आहिनि, हिकु लाइन जा लॻंदा आहिनि, पर उनजी जेका डेप्थ ऐं गहराई में वेंदासीं त उहे ॾाढा वॾा हूंदा आहिनि. पर तव्हां माशाल्लाह अहिड़े सुठे तरीक़े सां असांखे सम्झाईंदा आहियो जो असां हुनखे गहराई सां सम्झी इहो जेको आर्ट आहे उहो लेक्चर ॾियण सां आयो. असां जॾहिं ॿारनि खे पढ़ाईंदा आहियूं त असां सिर्फ़ु इहो न सम्झंदा आहियूं त सिर्फ़ु पढ़ाइणो आहे. जी जी. त इहो बि हूंदो आहे त अगरि 100 ॿार वेठो आहे, 100 ॿारनि जो अलॻि अलॻि दिमाग़ कमु कंदो, त उन नज़रिए सां अलॻि अलॻि तरीक़े सां इन टॉपिक खे असां ॾिसंदा आहियूं त काॾो बि सवाल थ्रो थी सघे थो ऐं कोई बि टॉपिक बाबर असां खां पुछी सघे थो, छोकी सवाल जे अंदरि सवाल हिकिड़ो बुकिश लैंग्वेज ते बि इंसानु केतिरो ॻाल्हाईंदो, पर जेकी प्रैक्टिकल लाइफ आहे उहा इलाही वास्ट आहे, इलाही वॾी आहे, छोकी प्रैक्टिकल त थींदो रहे थो, एग्ज़ाम्पल्स असां वटि सेट थियल आहिनि. दैट इज़ द रीज़न की मां जॾहिं बि ईंदो आहियां त मां मूंखे इहा हूंदी आहे त बाबर काॾो न कहिड़ो सवाल मूंखां पुछी सघे. बिल्कुलु ईअं आहे. तव्हां माशाल्लाह सां असांखे सॼो क्लियर करे छॾंदा आहियो कॉन्सेप्ट. एवरी डे इज़ अ लर्निंग डे. हर ॾींहुं असां सिखूं था पिया. जीअं मां चयुमि त हर इंसानु जेको आहे न माना हर ॾींहुं सिखे थो पियो. सभिनि कुल इल्मु त असां वटि बि न आहे, जेतिरो इल्मु असां वटि आहे असां इम्पार्ट कयूं था पिया. बिल्कुलु. सो शहबाज साहब जी महिरबानी. व्यूअर्स, तव्हां प्रोग्राम ॿुधियो लीगल कॉर्नर ऐं अॼु जो असांजो टॉपिक सेक्शन 489F PPC. त इन मुतालिक़ शहबाज साहब बीइंग अ लॉयर 10 सालनि खां वठी इन्हनि खे जेको एक्सपीरियंस आहे इन तव्हांखे इहा ई सजेशन ॾिनी त चेक ॾियण वक़्तु एहतियात लाज़मी कयो, कॉन्ट्रैक्ट ज़रूरु कयो. ईअं चेक कंहिंखे ॾींदव उहा डिसऑनेस्टी अगरि प्रूफ थी पई वञे त 3 सालनि ताईं जेल बि थी सघे, मिसयूज़ थी सघे थो. इन जे लाइ कोशिशि कयो त चेक ॾियण खां पहिरियां इन्हनि शयुनि ते ज़रूरु अमल कयो, जीअं बेसिक इंग्रीडियंट्स ते ज़रूरु अमल कयो त जीअं उहो मिसयूज़ न थिए. सो वरी कंहिं नई टॉपिक सां गॾु अॻिले प्रोग्राम में अव्हां सां मुलाक़ात थींदी. तेसीं ताईं पंहिंजे मेज़बान बाबर शेख ऐं असांजे महिमान एडवोकेट शहबाज हफ़ीज़ साहब खे ॾींदा इजाज़त. वॾी महिरबानी. त पंहिंजो ख़्यालु रखंदा, सदाईं गॾु. अल्लाह हाफ़िज़ ऐं ज़िंदगी बख़ैर. थैंक यू वेरी मच.